रे पांडे, गाम तै बढ़िया था गया। मन्नै इसा लागै, आड़ै डेरा चोखे दिन जमैगा। सारा सामान फिट सै। आदेश महाराज। यो कड़ै आ गया रे? हे भगवान, तू भी दो घड़ी शांति तै नहीं बैठण देंदा। अच्छा, अच्छा, तन्नै भेज्या सै यू। इसनै भी इसकी काकी गेला लपेटे में ले लियो। हे भगवान, तेरी भी माया अपरंपार सै। आदेश महाराज। आओ बच्चा, आओ, बैठ। बड़ा ध्यान तै पैंचर का ध्यान करिए, कदे उलाहणा ना दे। और ठीक सै बच्चा? हाँ, ठीक है महाराज, आशीर्वाद आपका। महाराज, फिर म्हारे बारे में भी सोचा कुछ आपने? सोच्या बच्चा, सोच्या, बहुत ध्यान लगा के सोच्या। तेरी समस्या जितनी छोटी लागै सै ना, इतनी सै कोन्या। ओहो महाराज, आप जिसी महान आत्मा के आगै तै इतनी बड्डी बड्डी समस्या भी छोटी लागेगी। यो तो म्हारे ताईं बड्डी सै। अरे पहला मेरी बात तै सुण ले। थारी समस्या जितनी छोटी लागै थी ना, उतनी सै कोन्या, बहुते बड़ी सै। इसकी खातर तै कम तै कम मन्नै एक महीना रात नै समाधि में बैठणा पड़ेगा। के? एक महीने तक समाधि में रहोगे महाराज तम? मैं एक महीना ताईं दिन रात समाधि में ना रहणा, सिर्फ रात रात नै समाधि लेणी सै। ठीक सै महाराज, तमने जो करणा है ना, करो, पर म्हारी समस्या नै मिटा दो। इसके लिए तूने मेरी रात में रहने की व्यवस्था करनी पड़ेगी, और वो भी बिल्कुल एकांत में, ताकि मैं अच्छे से ध्यान में बैठ सकूं और मुझे कोई डिस्टर्ब भी ना करे। ठीक सै महाराज, तेरी सारी व्यवस्था कर दूंगा, तम चिंता ना करो। ना, थारे जिस्यां के होते हुए म्हारे जिस्यां नै चिंता करण की के जरूरत है? एक बात और, तन्नै कुछ खाद्य सामग्री का बंदोबस्त और करणा पड़्या करेगा। के सामग्री लाणी है महाराज? अरे कुछ खास नहीं, एक तै ठंडा, दो नमकीन के पैकेट, थोड़ा सा सलाद अर एक इंग्लिश का अद्धा। अरे और सुण, मैं उसमें कुछ मंत्र मारूंगा, वो तन्नै लेणा पड़ेगा। I means, उसको खाणा पड़ेगा। के महाराज, यो तो दारू पीण का सामान सै। ना, इसनै दारू पीण का सामान मत ना कह। या सामग्री तै बड़्यां बड़्यां के कष्ट मिटा देती है बच्चा। देख, जै तन्नै अपणी समस्या का समाधान करवाणा सै ना, तै यो सामान ले आइए, ना तै पांडे जी किसी के साथ जबरदस्ती तो करता नहीं। तू नहीं तो हम तो और किसी का कष्ट मिटा देंगे बच्चा। ठीक सै महाराज, मैं सांझ नै सारा सामान भी ले आऊंगा और आपके ध्यान की सारी व्यवस्था कर दूंगा। अर सुण, इब आड़े तै डिग ले, पांडे जी को थोड़ा ध्यान में बैठणे दे। अर सुण, इस बात का जिक्रा किसे तै मत करिए, सिर्फ अपने तक सीमित रखणा। ना तै किरपा नहीं बरसेगी बच्चा। ना ना महाराज, मैं किसे तै भी ना बताऊं, आप किरपा पूरी राखियो अपणी। तू चिंता ना करे बच्चा, पांडे जी का काम तै थारे जिस्यां पे किरपा ही करण का सै। जय बाबा की। जय बाबा की। रे सै के भगतणी आड़ै? होणी तै चाहिए पांडे, तेरे फंटरा में आए पाछै लोग होचे लुगाई सहज सी के लिकड़ सकै सै। लागै सै बाबा आ गया। इसतै पहले बाबा नै कोई और देख ले, सैड़ दे सी बाबा नै भीतर बुला ल्यूं। जय बाबे की। बाबा, के गाजे तै भीतर आ जा। आ जा बाबा, आ जा। की बात बच्चा, इतना डर के क्यों बुलावै है? मैं हूं ना, चमचमाचम चू चू चू। बाबा, तू तो गाजे तै भीतर नै मर ले, इससे पहले कोई भाई रोई देख ले। चलो। बाबा, तो गाजे तै। लो बाबा, बैठो। ठीक है बच्चा। इतनी क्यां तै डर रही थी बच्चा? तन्नै कोनी बेरा बाबा, उरे की लुगाइयां की नजर बहुत खराब सै। अच्छा, अच्छा, मन्नै समझा कोई कोरोना के टीके वाले आ रहे सैं, जाएं तो लुकती हांडै सैं। ना ना बाबा, कोरोना का टीका तो मन्नै लगवा रखा सै। तू बस मन्नै नू बता, कौन सै वो मेरा साला जिसने मेरा बटोड़ा फूक्या है? दक्षिणा तो ल्याई है ना बच्चा? हाँ बाबा, पूरे 2100। नू बता, इनमें तो पिक्चर क्लियर हो जाएगी ना? अरे, इनमें तो मैं फुल एचडी में देख के बता दूंगा। ले बाबा, बता तो गाजे तै। जय बाबे की, जय बाबे की। क्यों है बाबा, दिख्या किमी? यहाँ पर तुम्हारा पहले पुश्तैनी घर होया करता क्या? तमने क्यूकर बेरा लाग्या बाबा? वो तो हमने 20-25 साल पहले तोड़ दिया था, और फिर हम न्यारे हो गए, और फिर हमारा यो बाटा आ गया, हमने डांगरां खातर बना दिया यो। इब हम डांगरां खातर बरतां इसने। क्यों है बाबा, देख ली फोटो? तू तै माया की थप्पड़ पे बैठी सै बावली। के कहो सो बाबा, माया की थप्पड़? हाँ, हाँ, माया की थप्पड़। थोड़ा धीरे बोल, दीवारां के भी कान हो सैं। तेरे आड़े तै धन का टोकणा दब रहा सै, जिसकी कीमत लाखों करोड़ों में नहीं, अरबों रुपया में सै, अरबों रुपया में बावली। के कह रहे सो बाबा, सच्ची? पांडे जी के मुंह तै झूठ तै लिकड़ती ए कोन्या। मेरी तै जीभ नै भी ना बेरा अक झूठ के चीज हो सै। काढो ना बाबा तो गाजे तै उस धन नै। पहलां बटोड़े की नहीं जाणेगी। भाड़ में गया बाबा बटोड़ा, तू तगाजे तै धन काढण की बता। शांत हो जा शांत, इतना तगाजा ठीक नहीं। ये काम तगाजे के नहीं, इत्मीनान के हो सैं। देख बाबा, इस सबर नै तो तू घाल ले अपने झोले में। तू तगाजे तै ही धन काढण की बता। बच्चन पांडे अपना कोई भी काम अधूरा नहीं छोड़ता। अगर मन्नै फीस बटोड़ा जलाने वाले के नाम की ली सै, तो पहला वही पूरा करूंगा। चल ठीक सै बाबा, बता दे कौन सै वो? अरे ध्यान तै सुन, वो कोई बाहर का ना सै, इसी गाम का सै। अर धोती खंडका भी पहरे सै, इतने लांबे तुर्रे आला। धोती खंडवा तो आधा गाम बांधै बाबा, तू उसका नाम बता दे ना, कौन सै वो? देख बच्चा, बतान नै तो मैं सब कुछ बता सकता हूँ, लेकिन मैं नहीं चाहता कि तुम्हारी दुश्मनी बने, क्योंकि तेरा भविष्य उज्जवल है। हाँ, इतना कर सकता हूँ। वो के बाबा? जै तू कहे तो उसकी रेले माटी जरूर कर दूंगा, उसनै आपे नहीं सबक मिल जाएगा। ठीक सै बाबा, तू उसकी रेले माटी कर दे, नू बता इब क्यूकर लिकड़ैगा वो धन? बच्चा, इसमें खर्चा होगा ज्यादा। यो तेरे एकले के बस का काम नहीं सै, इसमें तेरे पति देव का भी साथ चाहिए। पर बाबा, वो तो ना माने, और वो तो म्हारा क्यूकर भी साथ ना देवे। अरे बावली, माया के चक्कर में तो आच्छे आच्छे घूम जा सैं, वो तो चीजें के सै। पहले तो तू मनाण की कोशिश कर, और जै तेरे तै नहीं मान्या, ते फिर यू बाबा बच्चन पांडे मनावैगा। आप यो भी कर सको हो बाबा? मान जा तै ठीक सै, ना तै इस बच्चन पांडे धोरै ले आइए। बाबा अपनी शक्तियां तै अपने आप मना लेगा। मन्नै आच्छे आच्छे घुमा रखे सैं। मेरा नाम चमचमाचम चू चू बच्चन पांडे हुआ थोड़ा सै। इसमें कम तै कम एक महीने का टाइम लागेगा। कई ढाल के तै हवन करने पड़ेंगे जो आड़ै नहीं हो सकते। क्यों? जै आड़ै करे तो लोगां नै पता लगे। बाबा, इसमें खर्चा कितना आ जाएगा? देख बच्चा, बाबा तै मुट्ठी बोच के जो देगी दे दिए। इसमें हवन का 1.5 लाख खर्चा आ जाएगा। ठीक है बाबा, 1.5 लाख? देख, की ढाल भैंस की तरियां मुंह पाड़ रही सै, करोड़ां की मालिक बनना चाहवै सै। 1.5 लाख में तेरा मुंह पाट लिया। यार देख, थारे बस का ना सै, जियो न्यू ए घसीट घसीट के। मैं चल्या, जय बाबे की। रुको बाबा, रुको, मैं कति तैयार सूं 1.5 लाख रुपए देण नै। नू बताओ, कद काम करना शुरू कर रहे हो? लग तीर निशाने पे, उठो बच्चा उठो, अब तेरा भविष्य उज्जवल है। अब तू अपने पति को मनाने की तैयारी कर। और सुन, कल 11,000 रुपये लेते आना, मैं उसका हवन करूंगा, जिससे तुम्हारा पति जल्दी से मान जाए। ठीक सै बाबा, कल तू इसी टाइम आ जाइए, मैं ले आऊंगी पीसे। कति ठीकम ठीक। जय बाबे की। ले भाई पांडे, स्याणे आदमी नै सही कही सै, जब तक इस संसार में मूर्ख आदमी सै ना, स्याणे आदमी नै कमाण की जरूरत ए ना। जय बाबे की। ओ गणेश, है के घर नै? या कित आ गई राड़। भाई, जब तै इसका बिटोड़ा फूक्या सै ना, डर बण्या रह। कदे बैरण नै बेरा लाग गया हो। भाई, ठीक ए कही है किसे नै रे, उल्टा काम करे पाछे आदमी के सारी हाण डर बण्या रह। भगवान, इब भी का बचा ले। आगे तै मैं यो पक्का ध्यान राख्या करूंगा, अक बिटोड़ा सिर्फ गुलाबो ही का। घर नै के बड़बड़ावण लाग रहे थे? के बड़बड़ाऊंदा भाभी, तन्नै बता भी दूंगा तो तू मानने नहीं। मानूंगी, मानूंगी क्यों नहीं? बता तो सही, के बात हुई? मन्नै तड़कलाऊ सी एक सपना आया और सपने में मन्नै देख्या। के देख्या? छोड़ ना भाभी, तू मानने दा दे। अरे तू मन्नै सपना तो बता, मैं मानूंगी, मन्नै म्हारी काट अड़ेगी सूं। मन्नै देख्या, अक तड़के 5 बजे सी गुलाबो लुकती लुकती थारे घेर के नै जाण लाग रही थी। उनका घेर भी तो उड़े सै, हो सके है वो अपने में जांदी हो। मैं भी न्यू ए सोचा था, पर तू आगे तो सुन। हाँ बता, आगे के होया? फिर उसने अपनी गोज में तै माचिस काढ़ी और फिर न्यू देख्या और फिर थारे बटोड़े पर ला दी माचिस। 2 मिनट में पकड़ पाट गया। हे भाइयां की। पर मैं तो उसने पकड़ने आला था भाभी, पर ऐन टाइम पे भोलू चाल आया और उसने मैं ठा दिया। ना करणे, मैं ना मानती। सपना तो सपना हो सै, और फिर सपना का हकीकत तै के लेणा? मैं जाणू था चंद्रो भाभी, तू न्यू कहेगी, पर तन्नै न्यू नहीं बेरा अक लोग न्यू कहा करें, तड़कलाऊ सी का सपना साचा होया करे। अर या बात मैं न्यू ना कह रहा अक गुलाबो तै मेरी दुश्मनी सै। ना भाभी ना, दुश्मनी अपनी जगह, अर बटोड़ा का फूकना अपनी जगह। पर करणे, गुलाबो गेल्या तो मेरी अच्छी बोलचाल सै, कदे लड़ाई भी नहीं होई, वा मेरा बटोड़ा क्यों फूकेगी? अरे भाभी, तू तो कती ए भोली रहेगी। तन्नै कुछ ना बेरा, लोगां का आजकल कोई भरोसा नहीं होता। बाहर तै कुछ हो सै और भीतर तै कुछ। पर वो तो न्यू कह रहा था, लोग सैं लुगाई कोनी। कौन के कह रहा था भाभी? ना, ना, कोई कुछ कोनी कह रहा था। देख भाभी, तू म्हारी सी मुंह लागती भाभी सै, तेरा दुख मेरे तै देख्या ना गया। जिब तो मन्नै यो सपना लेणा पड़्या। अर तू उस गुलाबो नै घाट मत मानिए। 25 साल हो लिए मैं उसनै जाणती नै। मैं जाणू सूं उस सारया नै। घाट ना सै वा। तेरी बात मन्नै थोड़ा थोड़ा यकीन होवै तो सै। इसा हो तो सकै है, वा लुगाई कुछ भी कर सकै है। बात सुन, थोड़े थोड़े यकीन नै तो भेज दे तेल लेण, अर तू उस पै पूरा यकीन कर। अर आड़े तै न्यू कर, सीधी जा उस गुलाबो के घरां अर जाके पाट दे उसकी चोटी नै। ये गई मेरी तलाकण धोरै, और फिर ना मैं बताऊंगी बटोड़ा फूकण का नतीजा क्या हुआ है। अरे चंद्रो भाभी, न्यू तो बता दे तू काम के आई थी। पहले मैं उस तलाकण का हिसाब कर आऊं, फिर बताऊंगी काम के था। ले भाई करणे, इब इस चंद्रो के उस गुलाबो के नाम का इसा बहम बांट दिया, अक यो नहीं सै लिकड़न का। इब तन्नै कोई टेंशन नहीं, इब तो आराम तै। गुलाबो, ए गुलाबो, बाहर निकल। तेरी चोटी नहीं पाड़ दी ना तो आज मेरा नाम भी चंद्रो नहीं। चंद्रो काकी, क्या हो गया? क्यों इतनी गर्म हो रही है? कित सै वा चंबो चाली? ऊपर तै तो वा इतना मीठा मीठा बोलै है और पाछे तै इसे इसे कारनामे करै है कि अच्छे अच्छे लोग भी शर्मा जाए। अरे जब किमे होया भी होगा, पहला शांति तै बैठ, एक गिलास पाणी पी, फिर बता के बात होई। मन्नै कोनी पीणा थारा पाणी पूणी, बस तू मन्ने नू बता दे कित सै वा चाली। गुलाबो काकी पठान नै स्टेशन पर छोड़ण जा रही सै, उका घर तै फोन आ गया अर वा सांझ तै आवेगी। तू कह दिए उसने, चंद्रो आई थी, तन्ने छोड़ा कोनी। काकी, किमे होया भी होगा, तेरी अर गुलाबो काकी की तो बहुत बढ़िया बोलचाल सै। बोलचाल आला काम तो उसने रख्या कोन्या। अब तू नू बता रमेश, आज तक मन्ने थारा कदे किमे बुरा करया सै? ना काकी। फेर उस गुलाबो ने म्हारा बटोड़ा क्यूकर फूक दिया? यो के कह रही है तू काकी? अक थारा बटोड़ा गुलाबो काकी ने फूक दिया? इसा नहीं हो सकता। इसा ही होया है रमेश, कम तै कम 10,000 का बटोड़ा था मेरा। पैसा की तो कोई बात ना काकी, पर यो बात मैं नहीं मान सकता अक गुलाबो काकी इतना घटिया काम करेगी। आजकल लोगां का किमे नहीं बेरा लागदा, मुंह पर कुछ हो है और पीछे तै कुछ। पर काकी, तन्ने इस बात का कुकर बेरा लाग गया? थारा बटोड़ा गुलाबो काकी ने फूक्या सै? तू रहण दे रमेश, घणा वकील बणन की जरूरत कोनी है। तू बस गुलाबो ने नू कह दिए, चंद्रो तन्ने छोड़े कोनी। यो के था रमेश? आंधी की तरियां आई अर तूफान की तरियां चली गई। एक बात तो पक्की सै, चोटी तो जरूर पाटेगी, पर नू नहीं बेरा किसकी पाटेगी, या तो बाद में बेरा लागेगा। ओए, काल का मेरा ब्याह है, बरात में चालोगे? तू बरात में चालेगा? नाचना भी पड़ेगा। अरे, यो कौन सा महापुरुष जो ब्याह के नोते देण लाग रह्या सै? जाण ना पहचान। अरे, यो सै सुरते का छोरा प्रकाश। फेरे होते इसकी बहू अपने यार गेला भाज गई थी। जब पाछे बेचारा बावला हो रहा है, कदे कदार तो ठीक रहे और कदे इसका बहू का दौरा पड़ जाए। मैं इस बीड़ी ने जला लूं? अरे जकोई, जलाण खातर ते दी है या। मैं नू कहूं था, एक बीड़ी अपनी बहू खातर और ले लूं, वा मेकअप कराण जा रही है, बस आती होगी, आंते म्हारे फेरे होवेंगे। अरे वा मेकअप करण ना जा रही, वो तो तेरा मेकअप करगी, ना तू ब्याह छोड़्या, ना तू रंडवा छोड़्या। अच्छा भाई, मैं चालू हूँ, कल बरात के टाइम पर आ जियो। तू कति सही कह रहा भोलू, इस भाई गेला भी कति कसूती हो रही है। हे भगवान, इसी ते किसे गेला बनाइए मत। बता इब यो भाई अपने आप ने कौन सी कैटेगरी में रखेगा? रंडव्या की में, ब्याह थाए आला में। अरे भाई, इसका के कसूर सै? टेंट की रजाई अर भाजी ओड़ लगाई, किसी की नहीं होती। अरे कदे तेरी भी न्यूए भाज ज्या, इसकी ढाला कदे पागल होया हांडे। अरे ब्याह तो जब होगा ना, जब मेरे बाबू ने अपनी दुश्मनी ते फुर्सत मिलेगी। अरे तू या बात कति ठीक कह रहा सै, जब तक काका आजकल उल्टे सीधे काम करता हांडे जा सै। अरे के बात कर रहा भोलू यार तू, बाबू इस उम्र में ब्याह कराओगा? अरे ओ डट जा, इतनी भी आगे की मत सोचे। फिर तू ये बता दे, के उल्टा सीधा काम कर दिया? अरे वो दो-तीन दिन पहला चंद्रो काकी का बटोड़ा ना फूक्या था के? हाँ तो? अरे वो कारनामा भी काका का था। ना यार, बाबू तो इतना घटिया काम ना करे, यो जरूर तेरा आइडिया पाओगा। अरे आइडिया तो मेरा ही था, कही थी गुलाबो काकी का अर फूक दिया चंद्रो काकी का। इतने घटिया घटिया आइडिया ते तुम दुश्मनी ले काढ़ो हो, इसते बढ़िया गुलाबो के सर पे दो चार लठ ए ना पाड़ दो। अरे लठ तो मारना चाहूँ, पर काका भी तो मारण दे। अरे तू भी तगाजे तै ना गुलाबो काकी ने किडनैप कर ले, मैं भी बड़ा काढ दूंगा दो चार लठ प्या के। अरे माड़ी सी शांति राख, इब जीती ने वा दवाई ना मिली है, बस दवाई मिल जाण दे, जब बैठा देंगे उसने। इब तगाजे चल, बाबू छो मारया होगा घरां। ले रमेश, देख तेरी खातर के ल्याई। ल्याण के तू मेरे तो हाथी घोड़े ल्याई सै। अरे रमेश, न्यू कुकर बोले है उखड़या उखड़या? काकी, मन्ने तेरे तै ये उम्मीद नहीं थी अक तू यो इतना घटिया काम करेगी। गुलाबो, कदे करणे ने तू देख लियो, उसने रमेश तै बता दियो कि मैं उसके प्लाट में सैनक धर के आई थी। देख, मैं इसतै कुछ पूछण लाग रह्या सूं। अरे बेरा ना कौन से ख्यालां में खो गी। इब के सोचण लागी? कुछ ना, मैं तो न्यू सोच रही थी, अक मन्ने इसा कौन सा उल्टा काम कर दिया जो तू मन्ने इतनी कहण लाग रहा है। देख कितनी भोली बन रही सै, जणू तो इसने कुछ बेरा ही कोन्या। मन्ने तो लागे इसने पक्का बेरा लाग लिया। इब छुपाण में कोई फायदा नहीं गुलाबो, चल इसने बता ए दे। देख रमेश, इसमें मेरी कोई गलती कोन्या, मैंने जो भी करया है ना, अपने परिवार की भलाई खातर करया है। बता, उस चंद्रो का बिटोड़ा फूकण में अपने परिवार की कौन सी भलाई होगी? के? चंद्रो का बिटोड़ा? मैं क्यों चंद्रो का बिटोड़ा फूकूंगी? अरे, या बात तेरे तै किसने कह दी? और कौन कह था? वो चंद्रो काकी आई थी आड़ै आग फूकती। 10 बात सुना के चली गई। मन्ने लागे है रमेश, जरूर चंद्रो के कान भर दिए किसी ने मेरे खिलाफ। मैं क्यों उसका बिटोड़ा फूकूंगी? अर वो तो नू भी कह रही थी, अक कह दिए गुलाबो ने, छोड़ूं कोन्या कती। हाँ, छोड़े कोन्या। मेरी तलाकण ने गाल में घसीट घसीट के पीटूंगी। मगर तू किसके बारे में कह रही थी काकी? अरे ना रे, कुछ ना, मैं तो मेरी अर करणे की दुश्मनी की बात कर रही थी। चल ठीक सै, संभाल लियो चंद्रो ने, पर मन्ने लागता कोन्या वो इतनी आसानी तै मान जाएगी। तू चिंता ना कर, मैं उसने अपने आप देख लूंगी। जय बाबे की। अरे इंदर। हाँ? अरे यो के बला भाई? यो तो भाई मन्ने कोई ब्याह करवाणिया बामण लाग्या सै। ओ महाराज, कौन सै तू? कोई ब्याह करवाणिया बामण तो ना है? ए बच्चा, हमें साधारण मनुष्य समझने की गलती मत करना। हम भूत देखकर भविष्य बता देते हैं। भाई, घणे भूत भाता की बात मत बोले, मन्ने भूतां तै बहुत डर लागे है। अरे ओ भले आदमी, तू डरण आले भूत की बात ना कर रहा। भूतकाल मतलब पुराने समय की बात। हाँ, हाँ, भूतकाल। आप सही समझे नेताजी। नेताजी? पर आपने क्यूकर बेरा लाग्या मैं नेता हूँ? लग गया तीर निशाने पे। मन्ने तम हल्के में ले रहे सो। मेरा नाम चमचमा चमचूचू उर्फ बच्चन पांडे न्यूए थोड़ा सै। मैं तै उड़ती चिड़िया के पर गिण के बता दूं, अक कित तै उठकर कित बैठेगी। इंदर, या महान आत्मा इस गाम में क्यूकर है? यहाँ मन्ने कईयों के कष्ट मिटाणे हैं और कईयों को बुलंदी पर चढ़ाणा है। फिलहाल मुझे गुलाबो के घर जाणा है। जल्दी से मुझे गुलाबो का घर बताओ। जब तू इतनी महान आत्मा है, तो घर भी अपनी शक्ति तै ढूंढ ले। अच्छा रे, तम तै बच्चन पांडे ने कति हल्के में लेगे। इसे गाल में लाल मकान बड़ा सा गुलाबो का सै। इंदर। हाँ? चाला पाड़ दिया भाई, आखिर पे का आत्मा है। ओ महाराज, म्हारा भी कल्याण करो। हाँ महाराज, म्हारे ऊपर भी दया करो। ठीक सै, ठीक सै। फिलहाल तो मुझे गुलाबो के घर मिलने जाना है। ठीक है। तुम ऐसे करना, कल दोपहर को छोटे मंदिर के पास मुझे मिलने आ जाना। मैं तुम्हारी सभी समस्याओं का समाधान कर दूंगा। जय बाबे की, जय बाबे की। जय बाबे की। यो तो भाई कसूता आदमी है, कत्ती भिन की भिन मारे है। तू ठीक कह इंदर, कल मिल लेंगे इसते। के बेरा यो म्हारी एमएलए आली कुर्सी पक्की कर दे। ठीक सै ना, कल पक्का मिल लेंगे इसते। चाल इब आजा। चाल। घर तै न्यूए लागे सै पांडे गुलाबो का। चाल, चाल के देखते हैं। हरि ओम गुरु, जय बाबा की। री मखा हरि ओम गुरु, जय बाबा की। अरे कौन सा है? रुक जा, आऊं हूँ। अच्छा, या सै वा बला, पर मैं भी घाट ना सूं। जै मन्ने इसका चमचमा चमचूचू ना बना दिया, तै मेरा नाम भी बच्चन पांडे नहीं। अरे कौन सी दुनिया में खू रहा है? और तू है कौन? उरे क्यूकर आया? अरे रुक जा गुलाबो, एक एक करके बूझ। जै मन्ने तेरे सारे घट के पर्दे ना खोल दिए ना, तै मेरा नाम भी चमचमा चमचूचू बच्चन पांडे नहीं। ओए, तन्ने के बेरा मेरा नाम गुलाबो है? बच्चा, हमें साधारण मनुष्य समझने की भूल ना करो। हम वो हैं जो भूत देखकर भविष्य बता देते हैं। तेरे बरगे ढोंगी बहुत आंडे गालां में धक्के खाते। चून चाले ना तो बोल, ना निकल आड़े तै, और मन्ने अपना काम करण दे। अच्छा, हल्के में लेगी बाबा ने। बोल, के जानना चाहवे सै? यो ए कि जो थारी 25 साल की दुश्मनी सै वा, या फिर यो कि तेरा पति निर्दोष होते हुए उम्र कैद की सजा क्यों काट रहा है? या फिर तू न्यू जानना चाहवे सै कि 25 साल पुराना प्यार आज तेरा दुश्मन क्यों बन रहा सै? ओहो, आप तो अंतर्यामी हो महाराज, आपने सब किमे बेरा। चलो, भीतर चलो महाराज, आओ महाराज, आओ। आओ महाराज, आओ, बैठो। महाराज जी, आप बैठो, मैं आप खातर ठंडा पाणी ले आऊं। ये बता, पांडे जी ने हल्के में ले रही थी। लो महाराज, पाणी पियो। अच्छा बाबा, भूतकाल की तो बता दी, इब किमे भविष्य की भी बता दो। बता तै दूं गुलाबो, पर तेरे तै सुण्या ना जा। के बात बाबा, कुछ बुरा होण आला है के? बुरा? रे बहुत बुरा, पर तू घबरावे मत। तू चाहवे ना, मैं इसने अच्छे में बदल सकूं सूं। इसा के होण आला है बाबा? करणे क्या था, तेरी मौत, और वो भी रे रे माटी, रे रे माटी, रे रे माटी करके। तीन बार रे रे माटी क्यों कही? करणे तेरी तीन तीन माटी करेगा। रे रे माटी, खराब माटी, बिरान माटी और आखिर में मलियामेट। और तो समझ में आ गई, पर ये मलिया माटी समझ में ना आई, या के हो है बाबा? या सबते खराब माटी हो सै। इसमें करणे तेरा सर गोड्यां में देख है। मर कोणिया, मर कोणिया, मर कोणिया। इसे मारेगा तो म्हैस की तरियां राम्भैगी। ना ना बाबा, मैं ना राम्भणा चाहती म्हैस की ढाला। आप कुछ ऐसा करो कि यो सब कुछ करणे गेल हो जा। हो जागा, हो जागा। पर के बाबा? पर इसमें खर्चा थोड़ा सा फालतू लागेगा। कितना बाबा? देख बच्चा, औरां कै तो घणा लाग जाता, पर तू मन्नै घणी सुथरी लागै सै। के मतलब? मेरा मतलब व्यवहार में बहुत अच्छी लुगाई सै। फिर ठीक सै बाबा। हाँ तो खर्चा कितना लागेगा? तेरे लिए गुलाबो सिर्फ 1.5 लाख। इतने रुपये बाबा, किमे घणे नहीं हैं? अरे तन्नै के बेरा बावली, कई ढाल के तो हवन करने पड़ेंगे अर फिर मोगड़ मार के शमशान में ओगड़ नाचेगा, जब जाके काल की दशा बदलेगी। ठीक सै बाबा, रुपये तो मैं दे दूंगी, पर उस करणे गेल कती भुंडी बनाणी है। ते ठीक सै, इब मैं करणे के बारे में तन्नै जो जो पूछूं, सब क्लियर करके बता दे। मैं तो बस इतना ही जानू हूँ करणे के बारे में। कोई ना, इतने में भी काम चला लेंगे। मैं कुछ तेरे को पर्ची पर लिख कर दूंगा, वे सारे जतन तन्नै करने पड़ेंगे। और हाँ, इस मुलाकात के बारे में किसी तै मत बताना, नहीं तै सब उल्टा पुल्टा, सब काम बिगड़ जाएगा। आप जिसा कहोगे उसा ही करूंगी। ठीक सै तो जाओ, पीसे लिया, तेरी बला जितनी तावली टलेगी ना, उतनी बढ़िया। हाँ, इब ले आई। अरे एक बात और सुन, वो काम मैं आज तक पूरा करूंगा। रात नै बाहर आली बैठक का दरवाजा खुला छोड़ दिए, तम सारे भीतर सो जाइयो और इसमें कोई कीमती सामान मत ना छोड़ दियो, कदे मेरे तै पहले आ के कोई चोर काढ ले जा। ठीक सै महाराज, मैं बैठक की कुंडी खुली छोड़ दूंगी, आप कोडे पर भी आइयो। इब तो हमनै आपका ही सहारा। करणे रुकिए एक बै। करणे रुकिए एक बै, मेरे कोई बात करनी तेरे तै। या तै चंद्रो भाभी की आवाज लागै सै करणे। मन्नै इसा लागै है, इसनै बेरा तो नहीं लाग गया है अक इसका बिटोड़ा तन्नै क्या है? या बूझा आले धोरै जाण की भी कह रही थी। करणे ले कर लिया, तो साइड देने। करणे रुकिए एक बै। भाई, तै मन्नै पक्का लाग गया है, इन्नै बेरा लाग गया। इब आड़ै रुकणा ठीक नहीं। चल साइड देने। लागै है कति बहरा हो लिया, कितने रुक्के मार लिए मन्नै। तेरे सुनाई कोन देता? चंद्रो भाभी, न्यू क्यूकर सासम सासा हो रही है? सासम सास तो तन्नै कर रखी है। के बात, मन्नै ऐसा के कर दिया? अच्छा, देख कितना भोला बना है, जाणो तन्नै किमे बेरा ही कोन्या। के, के, के? ना, मन्नै ना बेरा भाभी। देख कितना भोला बना सै। भाभी, इसमें मेरा कोई कसूर कोन्या। यो तै भोलू का आइडिया था। अक भाभी रुक्के मारी जा और तू चाले जा, यो भोलू का आइडिया था। यो भाजण आला? हाँ, यो भोलू का ही आइडिया था। वो न्यू कह रहा था, अक चंद्रो भाभी तै भाज्या कोन्या जाता। मैं वो ही देखण के मारे ना रोक्या, ना तो मन्नै आपकी पहली आवाज ना सुन ली थी। फेर इसा ना करी करणे, मेरे तो कति सांस चढ़ लिए। तेरे तो सांस चढ़ी थी, मेरे तो डर, कांपणी अर बेरा ना के के चढ़ लिया था। के सोचण लाग्या करणे? ना, ना, ना भाभी, वो तो मेरा कुछ काम याद आ गया था। वैसे तू बता, तू के कह रही थी? कहूँ तो के थी करणे, मैं तो नू कहूँ थी, अगर आजकल में तू शहर जाता हो ना, तो एक खल की बोरी गेर ले म्हारी। बस इतना ही काम था भाभी? काम तो बस इतना ही था। लेवे तो 1 किलो जलेबी और ले आइए, घणे दिन हो लिए मुंह मीठा करे। तन्नै मुंह मीठा करण की पड़ रही सै, मेरे आड़ै छाती पे सांप लोट लिए थे। के कह रहे सै करणे? कुछ ना कह रहा भाभी, मैं न्यू कह रहा सूं, आ जाएंगी तेरी जलेबी, ल्या दूंगा। अच्छा, चालूं सूं मैं, राम राम। राम राम करणे। करणे, जै तन्नै या बला अपने सिर तै टालणी सै ना, तो बिटोड़े का जलाणा किसे और के सिर लाणा पड़ेगा। जब जाके इस डर तै पैंडा छूटेगा। चल, इसके बारे में बाद में सोचूंगा। इब तै खेत में हो आऊं एक बार। यो ए घेर है उस निकम्मे का। अरे, ये गुलाबो के कर रही है भाई म्हारे प्लॉट धोरै? चाल के देखणा पड़ेगा करणे, ये कर के रही है। या रहगी नोता देण तै। चल, इसनै भी अपणे ब्याह का नोता दे आऊं। डरगी ना तू? अरे मेरे भतीज, जै तू न्यू बंदर की ज्यूं कूद के आवैगा, डरूं नहीं तो के डांस करूंगी? के कहवै था? और न्यू बता, तू सै किसका? मैं हूँ सुरते का प्रकाश। अरे मैं न्यू कहूँ था, काल का मेरा ब्याह है, थारे सारे कुणबे का नोता है, जीमण आ जियो। ठीक है? अरे एक बात और बताऊं, बरात में भी चालना है। ओहो चंद्रो, यो तो बहुत ए बढ़िया होया। कई दिन हो लिए, वो भी तेरे मीठे बिना जीभ राल गेरती फिरै थी। मैं तो आज तै रोटी छोड़ के नून पीणा शुरू करूंगी। तू के सोचण लाग रही है? थम नए लत्ते भी ले आइयो काल बरात खातर। कुछ ना, मैं तो बस न्यू सोचूं थी, थम मिठाई के के बणा रहे होगे? मिठाई, रसगुल्ले, गुलाब जामुन, गाजर का हलवा, अरे एक बात और बताऊं, आइसक्रीम भी है। ए भाइयां क्यों, मैं तो नीरा ही खाऊंगी। अरे, थमनै खाणा का टेंट कित सी लगा रखा है और किस टाइम थम खाणा शुरू करोगे? गाम की बड्डी चौपाड़ धोरै म्हारा प्लॉट है ना, उसमें टेंट ला रखा है और 10 बजे खाणा शुरू हो जाएगा। हाय, 10 बजे खाणा शुरू होया पाछै तो मैं तीन गेड़े मार जाऊंगी सांझ ताईं। फिर तो मन्नै कई दिन तक खाणा खाण की जरूरत भी कोन्या। अच्छा, ठीक सै, जाऊं हूँ मैं, अर कल सारे टाइम तै आ जियो। ठीक सै, हम तो टाइम तै पहले आ ल्यांगे। अरे के बात चंद्रो काकी, आज इतनी राजी कुकर हो रही सै? के बताऊं रमेश, बात ए खुश होण की सै। काल मौका मिलेगा मन्नै तो। घणे दिन हो लिए मीठा खाए। घणे दिनां बाद में काल मौका मिलेगा मन्नै मिठाई खाण का, और मैं तो तै ला ला के खाऊंगी। काकी, वो तो ठीक सै, पर तू मेरे तै न्यू बता, वो पागल के कह था तेरे तै? कौण? कौण पागल? अरे वो है, वो सुरते का छोरा, वो भी आजकल सब तै अपणे ब्याह के नोते देता हांडे जा सै। अच्छा, वो पागल सै? और तन्नै नहीं बेरा? आधे गाम नै बेरा सै अक वो सुरते का छोरा पागल हो रहा सै। अर किसे तै अपणे घरां जीमण का अर बरात में चालण का नोता देता हांडे जा सै। हे भगवान, तेरे तै भी मेरी खुशी देखी नहीं गई। कम तै कम मन्नै आज तो राजी रह लेण देता। के बात चंद्रो काकी, तेरे तै भी ब्याह का नोता दे रहा था के वो? अरे हाँ रे, मरजाणा ने बेरा ना कौण सी कौण सी मिठाइयां का नाम ले दिया था। मेरे तो जीभ के भी मुंह में पाणी आ रहा है मिठाइयां की सोच सोच के। ओहो काकी, यो रे तेरी गेल्यां बहुत बुरा होया। यो नास तन्नै करया कमीणे, कम तै कम राजी तो रह लेंदी काल तक मिठाइयां के बारे में सोच सोच के। फिर काल के होता, भूखी मरती जाती अर भूखी मरती आती, कम तै कम दुखी होण तै तो बच गई। तेरा 5 रुपए का नूण तो बच गया। हाँ, या बात तो तू सही कह रमेश, दुख तो काल भी भतेरा और बल्कि घणा और। सुरते नै मिलण दे, मैं घणी छो में होके कहूंगी अक अपणे छोरे नै संभाल के राखै, न्यू किसी के अरमानां के साथ खेलणा अच्छी बात नहीं। वैसे काकी, मैं तन्नै न्यू जरूर बता सकूं सूं अक काल गाम में ब्याह किसका सै। हाँ, हाँ, बताइए किसका है? वो परले पाने में हरी सिंह सै ना, वो अपणे छोरे का ब्याह कर रहा सै, जो मास्टर लाग रहा सै। काकी, वो बहुत बड्डा प्रोग्राम कर रहा सै, पर तन्नै न्यू तो बेरा है ना, वो अपणे पाने का नोता नहीं दिया करता। मिठाई तो काल जरूर खा के आऊंगी, सुरते के ना तो हरी सिंह के। पर जै तू उड़ै किसे नै देख ली तै? कोई ना, देख सी कै जांगी और पल्ला करके सैड़ दे सी खा पी के आ जाऊंगी। तू कोना मानै काकी। अच्छा, मैं तो चालूं सूं, राम राम। ठीक सै, राम राम। बाबा कह के तो इसी टाइम की गया था, इब तक तो आया नहीं, कदे भूल तो नहीं गया। चल कोई नहीं, थोड़ी बार और बाट देख के देख ल्यूं, के बेरा आ ही जा। ए चंद्रो सै के? ए चंद्रो सै के? हे भगवान, या कड़ै तै आगी? यो ही तो टाइम बाबा का आण का था और इसी टाइम या आगी। या तो इब सरक के भी कोनी देवे। ए सै के नहीं? गुलाबो आ जा बेबे, किमे सूं भी और किमे ना भी। हाँ ए, या के बात हुई? ए बेबे, मन्नै तो घणा ही तगाजा है, मैं तो बस इब निकलने लाग रही थी, इतनी बार में तेरी आवाज आ गई। के आग बुझाओ, बैठ जा 2 मिनट। ए, आग तै याद आया, मन्नै सुनी किसे नै थारा बटोड़ा फूक दिया। ए बेबे, के बुझेगी? मेरी तो पाली पुली मेहनत पे पानी फेर दिया किसे नै। किमे बेरा लाग गया, कौन था वो? ए बेबे, इबे तो किमे बेरा लाग्या नहीं, पर तौला ही बेरा लाग जाएगा। कोई बूझा करवाई सै के? ना, इतने तौला तो कोनी बताऊं मैं इसने। इतने पहुंचड़े बाबा नै मैं न्यू तो हाथ तै कोनी जाण दूं। ए के सोचण लागी? मन्नै लागे तेरे घणा सदमा बैठ गया बिटोड़ा जळण का। हाँ, हाँ बेबे, मैं तो घणा ही सदमा मान गई। ए बताई कोन्या, तन्नै किते बूझा करवाई सै के? अक किसनै तेरा बटोड़ा फूक्या? ए बेबे, कित बूझा पड़वाऊं थी, कोई हो भी सही बता दे। और ऊं भी मन्नै इन बाबा बूबा पे घणा ए भरोसा होया करे। ना, मैं ना बताऊं इसनै अपणे आले बाबा की। के बेरा लेके बाबा नै अपणी बातां में अपणे कान्ही कर ले। ऊं भी देखण में घणी सुथरी सै, इस ढाल की सौ ढाल के डोरे गेरेगी बाबा पे। ना गुलाबो ना, बाबा का जिक्र नहीं करिए इसके आगे। वैसे भी इसका बिटोड़ा मेरे आले तै घणा सुथरा था, ठीक होग्या जळ ग्या। हाँ ए, इब तू कौन से ख्यालां में खोगी? ए बेबे, तन्नै के बताऊं, आजकल तो लोगां का दीन ईमान भी नहीं रह रहा। बिटोड़ा पे भी जात देण लाग गे। बता, किसे नै के मिल जाएगा तेरा बिटोड़ा फूक के? या बात तो तू ठीक कह सै गुलाबो। तू तेरा सारा घर का काम निपटा आई? जै किमे रह रहा हो तो कर आ बेबे, सांझ नै बैठ के बतला लेंगे आपां तो। ए काम तो सारे हाण ए ना करां हां, मैं तो तेरे बिटोड़े का बेरा लेण आई थी। बेरा ले तो लिया इब, निकळ आड़े तै, मेरे बाबा का आण का टाइम हो रहा सै। ए बेबे चंद्रो, तेरी तो जाड़ सी बिछै है, मन्नै लागे है तेरा बीपी हाई हो गया बिटोड़े के चक्कर में। तू सांझ नै ना डॉक्टर कै जरूर दिखा के आइए। मन्नै भी इसा ए लागे सै, इब्बे ले डॉक्टर धोरै जाऊं सूं। ठीक सै बेबे, सांझ नै मिलांगे। ए रुक जा 2 मिनट, कित रेल हो रही है? इस टाइम जाणा कोई फायदा कोनी, वो डॉक्टर शाम नै 5 बजे आया करे। तू एक काम कर, मेरे सिर में हाथ मार दे, जद तै इसके काके नै जेल में मिल के आई हूँ, मेरा सिर भारा भारा हो रहा है। हे भगवान, या तो सरकण का नाम भी कोनी लेती। ए बेबे गुलाबो, सांझ नै मारूं तेरे सिर में हाथ, इब मन्नै वार होवै सै। के तेरी रेल निकले है, सारी हाण भाजम भाज होई रहेगी। जै तन्नै घणा तगाजा सै नै, तो 10-20 चोले मार दे सिर में। जा, कुर्सी ठा ले भीतर। ले ना मानै बेबे, बैठ। या भाई रोई ना मानै। ले बेबे, तू ना मानै तो। ए मानण नै मैं के तेरे धोरै हाथी घोड़े मांगू हूँ? तेरे हाथां तै मेरे सिर में चैन पड़ जाए है, इसे मैं तेरे धोरै आई हूँ। मन्नै भी जिब्बे चैन पड़ेगा जब तू चली जागी। ओहो, कति चैन सा पड़े तेरे हाथां तै, चंद्रो। ए बेबे, मेरे तो मरोड़ा उठ गया, मैं तो जाऊं सूं, मेरे तै ना रुकी जा। ए, म्हारे घरां चली जाइए, थारे घरां पहुंचेगी तो तेरा काम भी खराब हो लेगा। लोगां नै घेर में भी लैट्रिन बाथरूम बनाना चाहिए, फिर अगर जरूरत पड़ जाए। चाल गुलाबो, चंद्रो तो भाजगी पेट पकड़ के। सरक तो गई निकम्मी, जमा जम के बैठ गई थी। ले, मेरे बाबा का भी टाइम हो रहा है, जाऊं, गई वा तो। जय बाबे की। रै सै के भगतणी आड़ै? होणी तो चाहिए पांडे, तेरे फंटरा में आए पाछे लोग हो चाहे लुगाई, सहज सी के लिकड़ सके सै। आनंद होण लगे काया में, जब हाथ मिले हाथां में। फिर मिश्री कैसी डली घुलण लगी आपस की बातां में, आपस की बातां में। आनंद होण लगे काया में। भाई ठीक ए कही है रे किसे नै, लुगाई बिना भी घर घर नहीं, ढूंढ हो जा सै। देखिए, के हाल हो रहा है यार घेर का भी। कई बार समझा ली इन बाळकां तै, अरे घेर में भी किमे सफाई रखा करो, के बेरा कोए कीड़ा कांटा बड़ जा। पर कड़ै, इन बाळकां नै अपणे हांडण तै फुर्सत मिलै जब ना। बस करने, इब तो इन बाळकां का ब्याह कर दे, बाळक आ जांगे घर में अर घर फिर तो सुरग बन जाएगा। साहब, अरे साहब, करणे, बच्चा नै खा ली सांप नै। साहब, साहब। कितना सांप है? और गांव में। अरे कुछ भी कोन्या। भाज गया होगा डर के। मेरे दादा शायद इतनी डर जा सै। फिर यो देख मामूली सा सांप था। ना, गया कोनी, उड़ै पावैगा गाल में। आखिर तन्नै अपणी जान बचाण खातर मेरे धोरै आणा ही पड़्या गुलाबो। तू के जान बचावैगा? तन्नै तो मैं 25 साल पहले मार दी थी, जब मन्नै छोड़ के तन्नै किसे और गेल्यां ब्याह करया था। फिर इतनी भूतनी बणी हांडै सै। भूतनी नहीं, तेरी खातर तो मैं चुड़ैल सूं, जो एक दिन तेरा सारा खून पी जागी। पहले ना खा खा के गुब्बारे की तरियां फूटण नै हो रही सै, अर जब मेरा खून और पी लेगी, तो तेरा गुब्बारा फूट नहीं जागा? वैसे भी मेरे को शुगर है, जै तन्नै मेरा खून अपनी जीभ पर लाया भी, शुगर होके मर जागी। तन्नै मारणा मेरी जिंदगी का मकसद है करणे। तन्नै मारे बाद में मैं चाहे अगले पल मर जाऊं, मन्नै उस बात का कोई गम नहीं। न्यू क्यों ना कहती अक मेरी गेल्यां मरणा चाहवै सै? उसने ग्रहण बदल्यां में बावली, जाके अपणे बाळकां नै पाळ ले। इन बदल्यां के चक्करां में है ना, बड़े बड़े राज्य, महाराजे और देश के देश खत्म हो गए। आखिरकार जीत शांति की हो है। वो सब मन्नै कुछ नहीं पता, पर मैं अपनी कसम पूरी करके रहूंगी। कती नहीं बदली बैरण। रमन, देखे, गुलाबो काकी अपणे घेर में तै लिकड़ के गई। ओ तेरी के, यो जुल्म क्यूकर हो गया रे? रमन, काका भी घेर में आ रह्या सै। कदे उसनै मार के तै ना गेर गई है? है मेरे यार, सारी हाण उल्टी सोची जागा, कदे बढ़िया भी सोच लिया कर। मन्नै तो इसा लागै ये भी हीर रांझा बण रहे सैं। पक्का या ए बात पावैगी यार, या तो मन्नै सोची है ना। चल तो फिर जल्दी सी घेर में। चल ठीक है। आनंद होने लगे काया में, जब हाथ मिले हाथां में। फिर मिश्री कैसी डली घुलण लगी आपस की ओ बातां में। ओ काका। और सारे कमीन का बच्चा। अरे निकम्मे, के या मान मर्यादा हो सै अपणे तै बड़्यां तै बात करण की? हमनै तो अपणी मान मर्यादा का बेरा बाबू, लागै तू अपणी मान मर्यादा भूल रह्या है। रे मन्नै इसा के कर दिया? वा गुलाबो आड़ै के कर रही थी घेर में? लागै है बाळकां नै गुलाबो लिकड़ती देख ली करणे घेर में तै। इब यो न्यूए सोच रह्या है, आड़ै के बहाना मारूं आड़ै। रे कमीनो, मन्नै बहाना मारण की के जरूरत सै? फेर नू बता, वा गुलाबो आड़ै करण के आई थी? अरे वो तो सांप तै डर गई थी, इसे मारे आ गई थी आड़ै। अच्छा काका, तू के सपेरा सै, सांप नै काबू कर लेता? वैसे बाबू, ये सांप है कित? अरे सांप नै पकड़ के मैं उसका ममीरा काढ दूंगा? बड़ गया होगा किते झाड़ियां में। फिर वो रागणी क्यों गाण लाग रहा था तू? अक आनंद होण लगी काया में, जब हाथ मिला हाथां में। अर मिश्री की डलियां घुलण लगी आपस की बातां में। हे भगवान, एक बार कही है अमन की माँ तै, 2 मिनट मेरी बात सुणो। अमन की माँ, तू तो अपणा पतासा आपे घड़ा के चलती बणी, अर मन्नै छोड़ गई आड़ै इन कमीनां धोरै। देख, देख क्यूकर मेरी धोती पै दाग लाण लाग रहे सैं। काका, दाग तै चुंदड़ी कै लाग्या करै। अरे इब चुंदड़ी कित तै ल्याऊं? धोती कुर्ता पहरूं सूं, तै इन्हां का तो नाम ल्यूंगा। इसतै पहले मेरै छो उठै अर मैं ठा के लठ थारे गट्टां नै जांगू, तम लिकड़ ल्यो आड़ै तै। लिकड़ ले रे आड़े तै, कदे हमने दोनुआं नै आड़े पसारे। सीधे घरां चले जाइयो, कदे और किते मरते हांडो। करणे, जै इन बालकां का बहम दूर करणा सै ना, तो फिर ईब तन्नै उस गुलाबो का सिर फोड़ना ही पड़ेगा। मगर राम राम चंद्रो भाभी। आजा करणे, के कह था? कह के था, तू तो कती फुस बम लिकड़ी। मन्नै इसा के कर दिया फुस बम लिकड़न नै? कि मैं करया ही तो कोन्या, जब करती तो पूरे गाम में रुक्का नहीं हो जाता। पर मन्नै लागे है तू डरगी गुलाबो तै। चंद्रो, किसे तै नहीं डरती करणे, फेर गुलाबो तो चीज ही के सै। घर तै तो तू लाल होके लिकड़ी थी, अक इब्बे फूकेगी उस गुलाबो नै। क्या हो गया? उसके घर तै जाते जाते तेरा इंजन ठंडा हो लिया था के? मेरे कालजे की आग न्यू ही धधकै है, ना तो सीळी होली अर ना होवै। जब तक गुलाबो की मुंडी भीत कै ना मार ल्यूं, मेरे कालजे की आग ठंडी ना होवै। देख, वा नाटेगी, पर तू मानिए ना। और सुणे, बिटोड़े के पीसे ले लिए? गई थी मैं उसके घर नै, जै अगर मेरी तलाकण पाज्या नै, फेर बताऊं मैं उसनै। रमेश था उड़ै, मैं उसनै कह आई, 10,000 दे दिए मेरे बटोड़े के। यो तो तन्नै कती ठीक करया भाभी। मैं कल बाजार जाऊंगा, तेरे खातर पेड़े ल्याऊंगा, उननै दूध गेल्या खा लिए। गुलाबो तै लड़न खातर शरीर में ताकत आ जाएगी। ताकत तो मेरे में ऊं ही भतेरी सै करणे, पर फेर भी तू पेड़े ले आइए, थोड़ी ताकत और बढ़ जाएगी। अर सुण, दो समोसे भी ले आइए, माड़ा चरचरा मुंह भी हो जाएगा। खाण पीण के मामले में तो इसनै पक्की हाई मान लियो। एक बै जै इसकै किसे की आंगली थ्या जा ना, फिर घिट्टी तक पहुंचण में वार कोन्या लांती। के सोचण लाग्या करणे? ना ना भाभी, वो तो मैं न्यू सोच रहा था, अक समोसा गेल्या चटणी कौन सी ल्याणी सै? करणे, दोनों ले आइए ना, उनकै छोड़ी के काम? देख, इब्बे तो बता दिए भाभी, कदे फिर बाद में न्यू कह, यो रह गया, वो रह गया। सारी चीजें एक ही दिन खा के के फायदा करणे? किसे और दिन जा, रसगुल्ले ले आइए। तू किसे दिन शुगर होके मरेगी, कितना मीठा खा सै। नंबरदार तन्नै धमकाता नहीं के? खाते पीते मरेंगे तो मरेंगे करणे। और रही बात नंबरदार की, उसकी के मजाल जो मेरे खाण पीण पर बोल जा। तेरा कुछ नहीं हो सकता भाभी। चल ठीक सै, काल ल्या दूंगा तेरे खातर पेड़े भी और समोसे भी। अच्छा ठीक सै, राम राम, चालूं सूं। रुक जा, रुक जा करणे एक बै। इब के रह गया भाभी? करणे, मैं न्यू चाहूं सूं, जब मैं गुलाबो घर नै जाऊं ना, तो नकली चोटी लगा के जाऊं। उसते के होगा? अरे मैं न्यू कहूं थी, जब मैं उसकी चोटी खींचूंगी, तो वा अपनी चोटी पकड़ के खींचेगी। हाँ, हो भी सके है। हो सकता नहीं, इसा ही होवेगा। मैं न्यू कहूं थी, तू कल शहर जा ना, तो मेरे लिए एक चोटी भी ले आइए। देख भाभी, पेड़े चाहे 1 किलो फालतू मंगवा ले, पर यो लुगाइयां का सामान नहीं ल्याया जागा। तन्नै तो बेरा ए सै, तेरी दुराणी भी कोन्या। और जै बाजार में किसे नै मैं यो सामान ल्यांते देख लिया, तो बालक मन्नै घर तै काढ देंगे। ना भाभी, इस मामले में माफी चाहूंगा। चल ठीक सै करणे, चोटी तो मैं किसी और तै भी मंगवा लूंगी, पर तू खाण का पक्का ले आइए। कती पक्का भाभी। अच्छा ठीक सै, चालूं मैं भी। ठीक सै, राम राम। ले बे पांडे, गाहक तै मोटे मोटे फंस गए गाम में। पहले तो चंद्रो ले ली लपेटे में, गुलाबो ले ली लपेटे में, और गेल ले लिया उसका भतीजा। इब आगा लपेटे में वो नेताजी भी। एक बै यो करणा और थ्या जा ना, इसनै और ले लपेटे में। चल एक बै इस करणे नै और देखूं, के सौदा सै यो, इसी कितनी क बड़ी बला सै या। पांडे, एक बै बीड़ी और पी ल्यूं, फिर बेरा ना गाम में मौका लागे ना लागे बीड़ी पीण का। करणा, करणा। करणे भाई, राम राम। ओ, राम राम जी भाई साहब, ठीक सो? हाँ, ठीक सै भाई। और कित घुमाई कर रहा है? खेतां ही गया था। अच्छा, अच्छा। चलो, और तो ठीक सै ना? हाँ, खूब ठीक। चलो, बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। अच्छा, तो यो सै वो करणे, हो भी सके सै अर ना भी। पहला अच्छी तरियां कंफर्म कर ले पांडे। हरि ओम गुरु, जय बाबे की। पांडे, यो तै मन्नै बहुत कड़क आदमी लागै सै। थोड़ा हिसाब तै काम करिए, कदे फंस के खड़ा हो जा। अरे क्यों रामबन लाग रहा सै अड़े? अरे कोई चून ना घालै के तुआड़े मत रे। जाके न जाके में मांग ले। अरे बच्चा, हमें साधारण चून मांगने वाला बाबा मत समझना। फिर आसाराम की कैटेगरी का सै के? छी, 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 कैसी बातें करते हो? अरे हम तो वो हैं जो भूत देखकर भविष्य बता देते हैं। अच्छा तो बता फिर, ये पेट्रोल सस्ता कद होवेगा? देश की भविष्य की चिंता के बारे में मैं नहीं पढ़ता, उसके लिए तो और भतेरे। अपने बारे में कुछ जानना है तो वो बता। अरे यार, तू तो भीतर आ गया। तू अच्छा आदमी है, जाण ना पहचान, मैं तेरा मेहमान, तू तो वो ही काम कर रहा है। अच्छा, तो तू बाबा पर शक करता है? भाई जा, मन्ने कुछ ना जानना अपने बारे में, जा तू आड़े ते। चला तो मैं जाऊंगा, पर तेरा वहम काट के। जा भाई, मेरे को वहम ना बढ़ रहा, मैं आपा परेशान हूँ। चल बता, तेरी परेशानी का कारण बताऊं या उसका हल बताऊं, या बरसों पुरानी चली आ रही दुश्मनी का कारण बताऊं? ये सब तो कॉमन बात है। आज के टाइम पर हर आदमी परेशान सै और हर किसी का किसी न किसी गेला बैर भी हो सै। इसमें खास के सै? तो खास बताऊं, तेरी बहू कुकर मरी थी, या 25 साल पहली दुश्मनी का कारण बताऊं, जो तेरी जान की दुश्मन बनी बैठी सै? किस तै बूझ गया सै तू ये सारी बात मेरे बारे में? अरे बच्चा, मैंने तो पैदा होने के बाद पहली बार इस गांव में कदम रखा है, और बताने को तो मैं इतना भी बता सकता हूँ कि तुम दोनों एक ही कैंटीन में एक ही समोसे में बुड़के मार मार कर खाते थे, है ना? ओ तेरी के, तने तो दिमाग घुमा के धर दिया बाबा। यही तो मैं भी कह रहा सूं, कुछ नहीं धरया भूतकाल की बातां में, अपने भविष्य के बारे में जान। क्या है मेरे भविष्य को? जित्ते मैं खड़्या होकर देख रहा सूं, तेरे भविष्य पे काले बादल मंडरा रहे सैं। मने तो ना दिखते कोई काले बादल। उड़ा ले, उड़ा ले जितने मजाक उड़ाने सैं, पर याद राखिए, तेरा वा गुलाबो मलियामेट करण आली सै। और मैं इस अपनी शक्ति ते देख रहा सूं, वा कोई तांत्रिक विद्या करवा रही सै तेरे लिए। मन्ने भी इसा ए लाग्गे सै, काल वा म्हारे प्लाट में सैनक धर के गई थी। आवेगा, सहज सहज सब यकीन आओगा तने। कोई समाधान तो बता दो महाराज इसका। यो तांत्रिक विद्या काटण का काम इतना आसान ना होता जितना तू समझ रहा सै। चल ठीक सै, मैं किसी और धोरै करवा लूंगा अपना समाधान। इतना मुश्किल भी ना सै मेरे लिए, पर इसको करने के लिए मने तेरे दुश्मन के पास जाना पड़ेगा। चल फिर, उसका घर बता दूं तने। तू किसी बावली बात करे सै करणे, जब मैं इतना जाण सकूं सूं, तो उसके घर के बारे में भी बता सकूं सूं। ओ महाराज, किमे दक्षिणा तो बता जा, के लागेगी? अरे दक्षिणा कौन सी भाजी जा सै? पहले तेरे को कोई चमत्कार तो दिखा दूं, फिर दक्षिणा भी ले लेंगे। जय बाबे की। हरे राम। अजीब आदमी है। चल कोई ना, चाल करणे, घरां चाल। रोटी भी पोणी पड़ेंगी, आपे पोणी पड़े हैं। बता सो, रोटी पोण आ जाया कर तू, रोटी पोण में घणा आलस आवे सै। कही तो आड़े इसे की थी बाबा ने, दिखता ही कोन्या। किंघा ने गया? लाग्गे सै महाराज किते जा रहा दिखे सै। मने तो इसा लाग्गे किसी के कष्ट मिटाने जा रहा है। चल रमेश, किते और देखूंगा। अरे यो कित उल्टा जान लाग रहा सै। बुला पांडे इसने, ना तै हाथ में ते लिकड़ जागा। जय बाबे की। हरि ओम गुरु। राम राम। हरि ओम। अरे, यो आवाज तो महाराज की सै। देखिए रमेश, कित सै? देखिए रमेश, महाराज म्हारे खातर कितना कष्ट ठा रहे सै। गितवाड़ा में भी ध्यान लाए बैठे सै। लो महाराज, आपका सामान। जय बाबे की। बैठो बेटा रमेश, तनिक बैठो। ओहो महाराज, आप तो बड़े अंतर्यामी, आपने तो मैं बिना देखे पिछाण लिया। यो तो कुछ भी ना सै बच्चा। एक बै मने गाम में जोहड़ में बिना देखे सारी मछली गिण के बता दी थी। कितनी मछली सै? कितनी थी महाराज? 17,422। पूरी पाई? कती पूरी थी। वा बात अलग सै अक उननै गिणी ए ना। महाराज, सामान तो मैं आपका ले आया, पर आपकी समाधि की व्यवस्था है ना, मैं काल करूँगा। आप एक काम करो, आज रात नै मेरे घरां रुक जाओ। पर उड़ै तै तेरी काकी भी होगी। फिर महाराज, उस्से की तो चिंता सै। उसकी चिंता मत ना करे, उसनै तै मैं अपणी विद्या शक्ति तै तेरे कहे में कर दूंगा। ओहो महाराज, आपका तो जवाब नहीं। चलो महाराज, चलो फिर, आज रात नै मेरे घरां ए धूणी लाइयो। चलो बच्चा। चलो। आज तेरे कष्ट मिटाएंगे। ए, डट जा, इसा तगाजा ना कर भाई। चलो महाराज, चलो। जय बोलो मन पंच तत्व 5 5 5 3 6 8। न्यू खींची सै, कदे कोई दूसरा मेरी गद्दी पा के ना बैठ जाए, तो फिर गांव का नाश हो जा। चलो महाराज। आओ महाराज। अरे, अरे रमेश, ये कौन है? काकी, ये भोत पोची और फकीर सै। अरे, ये आज रात नै म्हारे घरां डटेंगे, कल तड़कै चले जांगे। प्रणाम महाराज। जीते रहो, खुश रहो बच्चा। उस ऊपर वाले की कृपा से तुम्हारे सब कष्ट दूर हो जाएंगे, और ना होंगे तो मैं कर दूंगा। महाराज, आप आसन ग्रहण करो और किसी चीज की जरूरत हो तो मन्नै बता दियो। जय बाबे की। बैठो। ओम शांति। वाह बच्चा वाह। ये मन्नै क्याहें की भी जरूरत नहीं सै। दरवाजा बंद कर दो, अब मैं ध्यान में बैठूंगा, कोई भी मन्नै डिस्टर्ब नहीं करेगा। और हाँ, चाहे मैं कितनी भी आवाज मारूं, कितनी आवाज लगाऊं, मुझे डिस्टर्ब तो करना ही नहीं है। हरिओम मंगलम मंगलम। ठीक सै महाराज। आदेश, शाबाश।